तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के भाई करण सारंग स्वागत करत हूँ आप मन के मोर आप सबके सीजी करण व्लॉग यूट्यूब चैनल में। संगवारी हो, त कइसे आप मन? आशा करत हूँ कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो, अपन अपन लाइफ में व्यस्त हो। मैं भी एकदम मस्त हूँ। और संगवारी हो रे, ये हरे मोर पहला वीडियो 4 महीना चैलेंज के। ये मोर फर्स्ट वीडियो, काबर कि जतना जन भी इंस्टाग्राम में मोला जानत हो, मतलब जेमन इंस्टाग्राम में मोला देखे हो, वो मन ला पता होही कि मैं ह आज से ही ना 4 महीना के चैलेंज ले डरे हूँ, वो भी खुद से, कि अगर 4 महीना बाद अगर 31 दिसंबर तक मैं एक ठो सक्सेसफुल यूट्यूबर नहीं बन सकूँ या फिर सोशल मीडिया इन्फ्लुएंसर नहीं बन सकूँ, तो आने वाले 1 तारीख के बाद से मैं अपन इंस्टाग्राम और यूट्यूब दोनों में वीडियो बनाना बंद कर दूँ। काबर कि संगवारी हो, जैसे कि मोर यूट्यूब चैनल तुमन देख लो एक बार, मोर, का बोलना चाहिए, प्रोफाइल ला खोल के देख लो, 10 फरवरी 2024 से बने हे मोर चैनल ह। और करीब 2-2.5 साल करीब हो गए मोर चैनल ला बने। और मैं ऐसे नहीं कि मतलब, हाँ, मोरो ये हवय कि मैं ना एकदम रुक रुक के वीडियो बनात रहे हूँ, ते पाय के अभी सक्सेस नहीं हो सकूँ, ऐसे मोला लगथे। लेकिन जे हिसाब से मैं जतना मैं वीडियो बनात रहे हूँ ना, वो हिसाब से थोड़ा बहुत भी ज़्यादा व्यूज नहीं जात रहिस मोर में यार। ते पाय के मैं ये चैलेंज लिया हूँ कि अगर 4 महीना बाद अगर मैं कुछ नहीं कर पाऊँ तो मैं यूट्यूब ला छोड़ ही दूँ। मैं ऐसे सोचूँ कि यूट्यूब ह मोर बर बनेच नहीं रहिस हे। संगवारी हो, जैसे कि अभी सब कोई के मतलब इंस्टाग्राम तो उड़ते जात हे, ते सब कोई ला पता हवय, तो अपन ऐसे मान के चलो कि ना, अपन इंस्टाग्राम में करे से अच्छा यूट्यूब में करो, काबर कि यूट्यूब में अगर थोड़ा बहुत भी अगर सक्सेस हो गए तो पैसा मिले के चालू हो जाथे, लेकिन इंस्टाग्राम में बिल्कुल भी नहीं होय। और संगवारी हो, मैं तो चैलेंज ले हूँ, मोला पता नहीं कि मैं चैलेंज ला कंप्लीट कर पाहूँ भी कि नहीं कर पाहूँ। और संगवारी हो, अभी देख सकत हो, मैं ना अभी खेत खार, मतलब एक तालाब करा मैं आके वीडियो बनात हूँ, करे देख सकत हो, एकदम मस्त शांति हे तेला। और जतना झन भी मोला अगर पहली के मोर वीडियो मन ला देखो आप मन ह, त आप मन देखो कि मैं ना भरे बाजार में जाके वीडियो बना डालत रहे हूँ, लेकिन अभी के समय ऐसे हो गए है कि मैं अकेला में आके तालाब करा वीडियो बनात हूँ। अब कुछ कुछ एकर कारण हवय, लेकिन संगवारी हो, अब मैं चैलेंज ले हवं, तो मोला आप मन के साथ और सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत है। अब मैं ज़्यादा कुछ तो नहीं बोला, मैं अतने बस चाहत हूँ कि आप मन मोला भले देखना आप मन ला पसंद नहीं होई चाहे मत होई, कोई दिक्कत नहीं है, लेकिन अगर आप मन आ गए तो वीडियो लाइक करके चैनल ला सब्सक्राइब तको कर दू, काबर कि अब अभी करके रख दे रहो, अभी करके रख दे रहो तुमन चैनल ला सब्सक्राइब, वीडियो ला लाइक, अउ आने वाला 4 महीना मतलब 31 दिसंबर के आप मन मोर प्रोफाइल ला खोल के देख लू कि कितना कन ग्रो करत हूँ, नहीं करत हूँ। ते अगर ग्रो नहीं कर पाओ तो मैं, मोर तो एक क्लियर है कि मैं अपन यूट्यूब, इंस्टाग्राम दोनों ला छोड़ दूँ। तो संगवारी हो, अगर आप मन ह मोर दिल ला टूटना मतलब नहीं देखना चाहत हो, मोला उदास नहीं होना चाहत हो, तो मतलब रखना चाहत हो, तो एक बार मोर चैनल ला सब्सक्राइब करके, वीडियो ला लाइक करके अपन दोस्त यार ला तको शेयर कर दो यार, काबर कि जतने ज़्यादा आदमी मन जग पहुँची ना, उतने मोला भी अच्छा लगही। अउ ज़्यादा कुछ नहीं बोला भाई, बस वीडियो लाइक करके चैनल ला सब्सक्राइब कर दो। अउ आज की वीडियो ला यहीं पर खत्म करथन, हम मिलते हैं नए व्लॉग में। जय जोहार।